जेन डौकी मन ला कहिथे ना कि तुम लोग तो घर में रहती हो, क्या काम करती हो, एक दिन काम नहीं करबो ना तो तुम्हार सात पुरखा खोज ठिकाने में आ जाही। कामकाजी महिला मन, जेन मन ऑफिस जात हे, तेकर जीवन में कतका स्ट्रगल होत होही, सोचा तो। वो ह सुबह ले उठ के घर के काम बूता ल करही, खवाही पियाही, लइका मन के खाए पिए के तैयारी करही, अपन खाए के टिफिन धर के जाही, वहाँ हटर हटर बूता करही, मेहनत करही, तहाँ फेर शाम के आही, घसरत रगड़त, तहाँ फेर खाना बनाही, तुमन ला खवाही पियाही, घर ला जतनही, अउ तहाँ ले सुतही। पति समाज के गोड़ ला छुआथा ना, ओकर गोड़ ला छुआवा, ओ हर ओरिजिनल में डौकी ह जेन हे ना, देवी के रूप हे, जेन अतका बूता करत हे, हटर हटर सब जगह जात हे, आत हे। अउ तुमन ला का हे, चकरा के अइसे बइठ जाथा, हम पति हे, अइसे कहिके, अउ खात हा गबर गबर, हगत हा, अउ सुतत हा। अतकी कन कुछु कहि दिही, जा ना जी थोकन टमाटर ला लान देबे। हाँ, त फेर ओहिच में महाभारत मात जाता है गुरु। ओकरो चार ठी हाथ नहीं रहे गा, दुएच ठी हाथ रहिथे। अउ ओकरो जेन शरीर के चमड़ी उमड़ी हे ना, वो ओही चमड़ी हे जेन तुंहर बने हे। ओहू ल ओतके पिराथे, जतका तुमन ला पिराथे। लेकिन तुमन के आँखी नहीं पिराय ओकर ओतका कन बूता ल करत देख। अतकी कन कुछु गलती हो जाही, तहाँ तो सब ल लेके ओकरे मुड़ में खपल देथा। तुम ही ऐसे करी हो, तुम्हारे कारण ही ऐसा हुआ है, बच्चा फेल तुम्हारे कारण, घर फेल तुम्हारे कारण, लड़ाई तुम्हारे कारण, मेरे दाई ददा नाराज तुम्हारे कारण, सब तुम्हारे कारण। अउ तैं ह स्वयं नारायण के अवतार, जेकर कारण कुछ नहीं होवय। तहूँ कुछ करते त तोरो कारण कुछ होतिस। हमू मन तो कह सकते हैं, घर में शांति तुम्हारे कारण, घर में हाथ बटाना तुम्हारे कारण, घर का काम अच्छे से हो रहा है तुम्हारे कारण। हमू मन तो कहूँ अइसने कहे के मौका पाते, लेकिन हमन कभू नहीं पान, काबर के तुमन कुछ करबे नहीं करा, गोबर चोता कस एक जगह लोंदा माटी के माड़ जाथा। मैं ऑफिस से आया हूँ, मैं थक गया हूँ। त ओ मटके गे रिहिस हे, तिहर मटक के आइस हे, त नहीं थकत हे। ओहू तो ऑफिस गे रिहिस हे, ओहू थक के आइस होही, ओहू काम बूता करके आए कि नहीं? तुम्हरे बॉस ह तुमला काम कराथे अउ डौकी मन ला ऑफिस में बैठा के अइसे पुतली बना के पहनी से यार। शादी का मतलब कपड़ा लत्ता गहना गुरिया नहीं होता है। शादी का मतलब अपने सपनों को आगी लगाना भी होता है। शादी का मतलब आपके अपने अस्तित्व को तिलांजलि देना भी होता है। शादी का मतलब आपके इज्जत का धज्जी उड़ाना भी होता है। शादी का मतलब आपके जांगर को खइत्ता करना भी होता है। शादी का मतलब आपके शरीर को होम देना भी होता है। शादी का मतलब आपके आत्मसम्मान को तार तार करना भी होता है। शादी का मतलब आपके इज्जत, आपका प्रेम, आपकी भावना, सबको चूल्हा में जला देना भी होता है। शादी का मतलब आपके शौक को भी मार देना होता है। मोला पता रहितिस ना, मैं निपोर नहीं बिहाव करतेंव। देखत तो रहेंव सब ला, पर कोनो अतका खुल के नहीं बतात रहिन कि एक्चुअल में ऐसे होता है। शादी का मतलब बने बने खाना पीना नहीं होय, बने बने बनाना होथे। शादी का मतलब बढ़िया बढ़िया जगह घूमे जाना नहीं होय, वो घूमे जाए बर कतका पीत लड़े ल पड़थे तेन होथे। ये सब बात ला भी मोला कोई बताए रहितिस तो you never know guys, I don't marry। निपोर नहीं मैं शादी करती, मैं अकेला रह लेती, खुश रहती। 12वीं के बाद से बहुत गलत कदम उठाए हूँ मैं। पत्रकारिता की पढ़ाई, रायपुर में जाके नौकरी, वापस आना, पीएससी की तैयारी करना, बहुत गलत कदम उठाए हूँ। लेकिन अतका बड़ गलत कदम, सीधा बिहाव करके फंस जाए के, मैं नहीं उठातेंव गा, लेकिन मोला पता नहीं, तुमन ला बतात हँव, अगर लइका बच्चा पैदा करे के इच्छा नहीं होही, त झन करा गा बिहाव गा, अकेला रहा।